ताकद छ। शब्देती नींदेम मनक्या उठ जावच। शब्देती मनक्या संत बन जावच। शब्देती मनक्या मनक्या झडप नाकच। शब्देती बाईयो माटी पाणी भर लावच। शब्देती जागा झाळच। ई शब्द तेडो चलो गो तो माटी थोबडी बी मेल दच। ये शब्देरज माई ताकद छ वो। शब्देती सारी कुकडीन, शब्देती तम छेळीन हाकारो। हर्रा, मे, छेळी बोलच शब्देती। ओन हार केदो तम, उठ रे बाबू, भांड रेच लागो। शब्देती कुतरान को तो तुआ, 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 काव, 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 जीभ चाटेन करच। ओन हार के नाको तो बांगी आंकीती देखच। ईज सपनेती, जबानेती, कुकडीन कानमान काई छेनी। तम कुकडीन हाकारो। T T T T, ओन खूड के, उड के बाट लगा दच। दूधेम थरी, जामणेम नूणी। दूधेम थरी, जामणेम नूणी। काळे सारू ओन लागत घेणी। ओरे माई जान घी बेटो चा सादा हो। हे सादा हो। जू रामराव महाराजेर वात जर कीदे तो फास्ट मालम पडच, निवळ भजन करा करन के तो टाइम पास वच। उपरेती खालडी, खालडी नस, ओर कन मास, ओ माई लोई, ओर पर हाडका, हाडकाम चुंजी, जू भगवान तमार हमार माई बेटो छ, जसवे डारे माई छ, अन ऊ आला ताला खुली जाय, ऊ बाई काई सुती छ क बीमार तार परलू। तार लारे मनक्या छ क बाई छ। लोकून बाजेप नींद लागेनी या तो बीमार पडीची काई याडी। हा, आपत लाईस न तो देवळे वाळो मरे देईनी तो ढेर। हा। दूधेम थरी, थरीम जामणू, बडे भागेती मळो छ तन। लालसेम हैरान वच धन। मायारो आखीन पाटो छ। सादा हो। पच पाच टोकण पाणी मंगान लाव केना गो बदन। रामराव बापून बसार दिने पिढिया जान। आंगाडी मार रोच कर लागो आणि पाणी का रेड रोच? वरे हातेती परसू बापू, बापू रे माते पा पाच टोकण पाणी रेडो बदन। वा, वा। वर माते परे डिले पा पगे माई पाणी पडो जकोळ रे। परसू बापू तीरथ वेरो वादन। वा भाई, वा, वा, वा। आपण कतरा भाग्यवान छा रे। ओर बाप के नाको, लोक पूछे, बापू, आगाडी चापट मार रोची, लारची तीरथ ले रोची। नसीबे वाळे नियर तीरथ मळिये, मार नसीबे तीरथ छेनी, आजच पिले दो मन। मारे घरे मा सेवा भाया गो जलमेन। वा भाई वा वा। ओरी वळगा दे गोरे वाला। ओरी वळगा दे गोरे वाला। गौळ घरे मा धानू सात, राज घरे मा सुरा सात, गोरवटे मा सेवादास, चौथो अवतार लिए भारी, यती मोटो संत आयवाळो छे जाब। केगो छ रे तमेन ऊ? अब नानक्याती मोटो वेरो छ। अन भजने माई प्रत्येक लोकून कहू, तमार भारमीर लोक कोई आये ते के नाय आये ते को, आकाडी पौर्णिमा, बापू स्वर्गेन जायरांग 3-4 दन, अब काई 4-5 दन बाकी रे गे चोरवा। अन वदन हानु झोळी मांडो छो। तमार कनेर मन पिसा चायनी र, तमार कनेर मन रपिया चायनी, तमार कनेर नशा मन दे दो। एकलोज माटी छ रे, दारू मांगेवाळो। अब तमारे गामे मात्रा देवेता कर लोक दिखाय मन, एक दारू कोनी पीदे, काई नवरात्रेमा छोड मेले तो काई चोक भगवानेन मालम। तो ये सारू दारू छेनी बियाऊ तो जेर छ, जेर घर छ, जेर घर छ, वाट अंगार छ। दारू छेनी बियाऊ तो जेर छ। दारू छेनी जवानो उजेर रे। दारू छेनी बियाऊ तो जेर छ। मार घरे पीरे कोनी। म रामराव बापू लार 13-14 साल हिंडो छु। अन बापू केतो तो, जेना दारूरी छ गोडी, जेना दारूरी छ गोडी, ओर घर लडा लडी, कना विया माता फोडी, घर छोड गे बेटा बोडी। बोल भाई बोल। गण गोता ओती परा पर जे, जे घर। दारू छेनी जवानो उजेर छे। जेन दारूर गोडी, ओर घरेम रोज लडा लडी, टीव्ही चायनी वोत, माता फोडी वेरी छे। मिनटी माई दी आंधळे चले गे कछ, आंधळे। डॉक्टर के, साहेब के लागो, भोकण्याला काय करू के लागो? साहेब, आम्ही अशी गोळी मारतो के लागो, रपाट्यान माणूस खलास होते के लागो। आंधळ्यान भरती ले दे, मिनटरीम आंधळे चले गे। अब चले गे तो चले गे, भरती वेजार बादे माई ई पाकिस्तान साम गोळी चलाव के लागो। ये आंधळे काई कीदे, भारतेवाळ्यानच खपकारे। अरे रे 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 रे, भोकणे हो, इकडे माणसाला मारता का आपल्या? मग एवढ्या भारीच्या गोळ्या का तिकडे फेकाव का के लागो? जो नशा काई चीज छे, ई हमेन कळजाव छे। ज्यादा हुशारी कामे रेनी। मार गामे माई दी चार मुंबईती आये, 8-15 दन वेगे, वो काई खादेन, कत सुतेन, काई कीदे को। आंगेती इन कर मेले, लारे ढिगला मोकळो रखाड मेले। वो कुणस फॅशन आहे साळी मुकुई। हा, सचार पुजरे, नवीन फॅशन छ के लागो। आंगेती इन, लारती मोकळो। से सचारो केला की फॅशन छे। पण मग लारती कोण मजूर ढिगलाच बठान देखो, काई छे देखो। मरा थांब, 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 बोला, का? जाग्या फाटलच के लागो। ई काई अशी रीत छे काई, जो हमार संसार, तम दारू मारू पीदे के न पीदे, म पी मेलो छु रे। हा, मारा तरा गांजा तो महाराष्ट्रेम कोई कोनी पीदे। जोकेती उतर बाई, ये मणका चले जाव छे। हात पकडन वर काढ रे। आणि आओ के चलो जो। जेन दारू लागे मिठी ओर आव दसा गाठी, लक्ष्मी होती छेती होती इज्जत घटी। वा, वा, वा। जीत छेनी कदी ओरी हार दे। दारू छेनी जवानो उजेर दे। मारो अनुभव, म बापुरच गाडीम हिंडू, फुकटेर पिसा आव, 40 चलम पीऊ म। सुकान ढेकरो सुकागो। साहेब, मार सामकेडी कॅसेट देखे, पेट भांदन कर मेलो छु म। 12-15 साल वेगे वन। आज मरू, सवार मरू। अन कॅसेटेम केनाको, आप काळ मार भजन सांभळो, आंगेर साल म चालो। पण रामराव महाराजेर कृपाती, ई जे तब्येत आई ते 15 साले माई ठालो पोता भरा जाव छे। म ढेकरो सुकान पार वेगो। हाव, बाईक, तारो सत्यानाश वेजा, हनुमत कहे मांदी, म चू करताणी तारो होर्या हाकाला तो बुजावणी दी चमक चमको। तू मन का सत्यानाश घाल री छी? हा, कलियोग काई कमी खराब छे मको, म चुवत पिण तोन बाई कच, म काई मरगो तो वहिनी केन भिड जावच भेन मको रो। मन भांडकाळी मत भांड मको तू, पब्लिक कमी नकराळी छे, म वेळो, सोळो, टकलो, मकलो, दादलो, भकनो, कसोई हूँ, तरी मन देखन होर्या धास छे। म जीवतो छू वते तोणी, तोन कोई गाडी बेस केनी, म काई मरगो तो तोन पगेती चालेज देईनी मको। ई दुनिया असर गेली छे। म चुवत तोणी तोन कोई चाय बनायनी, म काई मरगो तो तोन जलेबी खरेस वेई रेजनी। केताणी वन वलटो सलटो बोल बालन जागे ला लून बुमला सो माटी मन लोक महाराज गांजो छोड दे, जना म कूं मन टांडरी छोड दियूं, पण गांजेन छोडू नी। हा भाई दारूवाळ कचे नी, मन टांडरी छूट जाय, पण दारू छूटे नी कचे। अरे से छूट जाव छ रे। हा, चार चलम पीलो, थंडी मिना माईन धुवाड़ो कोको ताटो कोको साळो। 15 मिनिटेर बाद फक किची धुवाड़ो निकळो। अरे बाप रे, इंजन चालो मको। पछ पेट मारो गुर्र केसी कीधो। वडाय डबोन हांगेन गो। अंगाड़ी धुवाड़ो एवड़ीन देखो। अन हांगेन गो जना मको इंजन खलास। मळेनी रे, हमार गोविंद महाराज मरगो भोपापुरी वाळो, तमार नसीबे मळो कोनी। ऊ भजन करतो तो, 5 एकरेरी खेती छे, आप तेज वय वरती पाच तत्व। एम तीनेरी मोटर, ऊ बळेनी, ऊ बळेनी, बळगी तो वन भर्रे जवाळो मळेनी। यावडी मोटर बळगी, पण येन कोई भरे कोनी रे भिया। पण म पेले दन दारू पियान गो म। लोकही भारी रंगीले। महाराज, दारू पी केला छाता मोकळो वछ। मोकळो वे नी, पोकळो वे जाव छ वती। पेले दन दारू पियान गो तो मार मुंडी हनु धडधडी, धडधडी लच रे। मायरो कच कोनी, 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 जिबली कच लेनी, लेनी। मरार धंधा छ, के रामराव बापू, हमेन प्रसादी देगो छ रे। आज 15 साल वेगे। दारू छूटछ, कना छूटछ, चमचार पकडन कुटछ, जना दारू छूटछ, दारू छूटछ, कना छूटछ, ये बाई मनक्या कवाळ लगान माटीती बातू पकडन कालरेन छूटछ, जना दारू छूटछ। पण मारो रामराव महाराज, सारी मलकेन दारू छोडा गो रे भिया। काई केन छूटे भाई, काई केन छूटे भाई, आस वात छ र होई। प्रेम छेनी घरे माई, काई केर धासगी बाई। आसे काई का कोरते पर छे। दारू छेनी जवानो उजेर छे। धणी गोळाम रिसा रासी, जोडे माई रिसा रासी, घर लागत उदासी, ओर लार धासा धासी, कैक दारू खाल्ले फाशी। बीर दोरी लार, हा, बीर बेना अवदासा मा लार छे। दारू छेनी जवानो उजेर। दारू माई वेडे वेगे, काई एंटरी पिगे, असे मत के जगे वेगे, आता केर काई वेगे। जीव जग जी जाए रो रे। दारू छेनी जवानो उजेर छे। गडबड सरबड करेपेक्षा शांतीती आखरी तमारो दन छ। आज एखादी भजन बोला, नाचे कुदरो। आजेरो दन छ, चाली काई मासी, पण बुडी बुडी बाई नाचेवाळी कच। हा, तमारो नंबर लागरो साहेब। हा, ई कसे नाही ये भगवान। हा, सातण पिरिया पिलो। हात पकडन जावो छो। हा। कतरा बुडे ठाडे, फक्त सुवाडी बाईच घर रेगी छ। पुरो गाम, पुरो युवा पिढी, आता बेटे तम, धन्यवाद, धन्यवाद छ। पण रामराव बापू, मोठो वे लागो बापू, मोठो वे लागो रे, रामराव बापू। 14 विद्या भरी। रामराव बापू सातवाच वर्ग शाळा शिको, मराठी बी बोल, गोरमाटी बोल, हिंदी बोल, कनाई इंग्लिशरी वात करनाक, तेलंगाणेम चलो को आंध्रारी वात कर, कर्नाटकेम चलो को तो कर्नाटकेर भाषा बोल लऊ। अतरा मातो तेज र वोरो। शाळेम जाव, पेन तोड, वही फाड, पाटी फोड, मास्तर परेशान वेगे। बापू, परसराम बापू कन लाय, तार छोरान तू समाळ भा के लागो। हमेती समाळणो वेनी। पण नानक्यापणेती लटारा काढ मेलो तो। मास्तर, 15 ऑगस्ट आवगे, लटा कडा ना जो के लागो तार लटा। बापू के लागो, म SP, IG, commissioner, doctor भी हूँ, बलेटर भी हूँ, मन काई करे छे। सारी जगह बाप हेर रहो ना। पार्टी वठा ताणेन, घर सामू डिग्री आयर। परसराम बापू आजी कचाटी मारो ना। गड्डा पटक नाको। मुंडे माई फेस नावडेनी, से भावकीन बलायो। मार मुंडे आंगे गादी बसारो के लागो। रामराव बापू, ई असो एक मणक्या र, पारसाई गोरमाटी मरे, लाखू लोकून लगाडगो बाटी नरा। ई पारसाई गोरमाटी मरे, लाखू लोकून लगाडगो बाटी नरा। एक पारसाई गोरमाटी मरे, पारसाई गोरमाटी मरे। ये होटो आवगी काई राजी? बाप रे, ये तो पक्के पहलवान दिकारीच मन। हा, मन वाटो झोक झोक गाठरीच काई को घर सामू। वा, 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 ए शिकारीच वो। 90-90, 95 वर्षेरी डोकरी आज भगवानेर भजन सांभळरीच वो। गोरमाटी दी पारस। पारसेन जर लोखंड लागो सोनो बणच कच। जो येरे संघर्षेम कोई गेवे मणक्या ओर जीवनेम बदल पडोच। जे मने भायेती ओर दर्शन लीधो विय, जे ओर आशीर्वाद लीधो विय, ओर परिवर्तन होच। पारस वोन छेनी वारस। सेवा बाप पारस वोन छेनी वारस। रामराव बाबू पारस वोन छेनी वारस। सारी जग आपण ओर बाल बच्चा छा। कन तमार टांडेर लोक, मारे गामेम तो रामराव बाबू मरगो 6ज महिनाम देवळ तयार, मूर्ती तयार। हमार कन फंड शिल्लक र। आज तम भी सेज मारी याडी बोडी बेटी भेनो, देवेर नामेती कमी मत करजो। 400 खर्च, 1000-1000 कदो, बाद बाद भी तमार देवळ में जाव छु। देवळेर माई जे मजा छ, ई देवळेम जे ई कवडी भली चीज छ, ई वाते छ। गोरमाटी वेते ते, गोरमाटी वेते ते गुंद चारोळी। हमार दादी दादा कन पत्तर कोनी रे। वो कोरडी पा मोवडा निकालते ते, गई नाकते ते लकडारी मोळी। विणते ते मोवडा, ए पिपान नळी। ए खडर झुबरा ते खोळा खाळी। दादी मरगी पिस्तानी घटी न रे। हे पारस चलीगी गोरमाटी मरे। रामराव बाबू आयो तो अवतारी, आई भायारी भक्ती रवोरी। ए समाज सारू कोनी भाने करे न कण दोरी, ई कलियुगे मारे गो ब्रह्मचारी। बोल भाई बोल। याडी मर्या मावेती ओरे पेटी मरे। हे पारसाई दी गोरमाटी मरे। सेवा भाया टीको दिनो सुका भायान, देवीर भगत। सुकाबाया दिनो कसळसंग महाराजेन। कसळसंग महाराज दिनो रत्ना बापून। रत्ना बापूर काळे माई देवी पेटी माई गोका गियो। पण काढेवाळो कोई कोनी लाभो। कतराक दन देवी तिजोरीम रे आपण। पण ई परम पूज्य डॉक्टर रामराव महाराज, ये डॉक्टर आंध्रावाळा का के, ये आंध्राम अतरी भली तमारी गामे बकम प्रचिती छ। ये डॉक्टर म्हणजे एक BDO रो आंध्रार माई। 20 तोळा सोनो हुंडा दे मेले वन। वो BDO संसार 12 महिना ठीक चालो। आणि 12 महिनार बाद मनक्या माईती गो वेगो BDO। पछ ओर पंचनामा नसाब हुए, साहेब के लागो, आंध्रा माई नसाब म्हणजे 50 गामेर नायक बलावो छो। 1-1 लाख आंगाडी शिल्लक मेले दोई पार्टीर वो। जेर चामो गुन्हो वेगे वो लाख लेतानी वाटप करे छो। आज भी रिपोर्ट ठाणे भाणे जाय देनी, आज भी न्याय नसाब चालत होत। तो साहेब के लागो, देख, मार बदनामी मत कर, म मोटो मनक्या छूं, पिसार काई छेनी, थाम। 12 महिना वेगे, वात काई जमरी कोनी, तोडे पात आवगी। पछ रामराव बापू कान वो एरियाम जाणो, 50 गामेर नायकडा वत आवगे। रामराव बापू, अब तमार आजूबाजू गाम कमी छे। रामराव बापू जे गामेम चलो जाव, 10 क्विंटल चावळ तो फराळेन खा जाव लोक। अतरी पब्लिक आ जाव, अन वत लोक केना के बापू, आस आस वात वेगी छे, अन अब मनी एंट्री पियर पाळी आरी छे। रामराव बापू अंतर्यामी रे, दिव्य दृष्टी र वरकन। वन कोई लोक वात पूछ तो आकी मीच लऊ। आकी मीच म्हणजे दोई मीचल, तिसर वगाळ। कतरी ती देख लऊ। लाव, जारेर बाटी दी लाव खलाव। चावळ खायवाळा लोक, जार तो छेनी बापू हमार कन। ए मक्कारी बाटी वेत लाव खलाव दी। दी बाटी लाय। कांदार खोड़ी देख, आवशी तो देखो, डॉक्टर कुणसो जगणू। कांदार खोड़ी वटायो। दोई बाटीन लपटो। वो छोरीन केना एक तू खो, छोरान केना एक तू खो, अन ये छोराला आदत जो। आज ओर दी बेटा छे। 10 तोळा बापू सोनो चढान गो छो। ई ताकत। रामराव महाराज पोवरार बाजूती 15-20 किलोमीटर बरिया एक डॉक्टर ने एक मास्तर दी भाई रेवो। मार उन्यांगेर वात चाबी। म भजनेन गो पाचवी माळ आणि ईच पाचवी माळ। अन डॉक्टर अन डॉक्टराणी, मास्तरेन तीन छोरी, छोरा छेनी। ई महाराजे कनान पगू मगू पड़े, जना डॉक्टर अन डॉक्टराणी को तम काई बड़ा महाराज फरज लार लाग जाओ छो कलागो। महाराजे फरज सचार बेजाव कलागो, छोरा बेजाव। अरे बा, हमार श्रद्धा छे। रामराव बापू गन गे वो। रोयन लगे, बापू हमार कन संपत्ति बकम छे, पण हमेन छोरा छेनी। नारळ देना को रामराव महाराज जो। बाईन केना को ससरे घर, याडी बापे घर जायस मत, बोटी मातळी खायस मत, चेपल्या पगेम घालेस मत, सासू ससरे रोज दर्शन करेस, शाबाया मर्या मार दर्शन कर, तेले मायरो दियो मातेन लगा, अंगारा खो, मर्या मातोन बेटा दे दिए। वो कनाई मधुकर कोनी कहू। हाँ, मर्या मा बेटा दे दिए। नारळ ले ले, 6 महीनार पेटे में बेटा आवो। तरी ये डॉक्टर अन डॉक्टराणी विश्वास बेसेनी, पिसावाळा लोकुर बेसेनी संते पर विश्वास। वो डिग्री लगान तपासे। डिग्री लगान तपासे तो काई माईती छोरी दिकारी येंदून। र छोरा, दिकारी छोरी। काई भला डॉक्टर फाक्टर, मास्तर फास्तर, काई विचार करी जू, कशर महाराजान फरा जायच लागो। हे देखे मशीन में तार छोरीच लागो ई। 14 छोरी। सीजर कराना के रे। सीजर कराते बराबर छोरा निकळो माईती। लागी लढाई घरेर माई। मार संपत्ती सारू तू हारू किदो काई भाईन? भगवान वदन डॉक्टर कहते की मार नजर बंद कु हुई? फेर महाराजे कनाय, बापू, हमेती गलती वेगी के लागो। काई वेगी? हम छोरी के छोरान पड़ाना के। हैं? हैं? वो एकोणा चिड़को तो घणो चिड़तो तो ऊ। वेंडे बावळेती धापन बोला, अन मिनिस्टरेन हाकाल दऊ। खरा का देती? तार विसाचे जा, वो डॉक्टरीन काई हारी करता तेरी, आत कसे नाही। निघा। पण चारी भाई रोयन लग गे हो। बाबू गलती वेगी के लागो, अब माफ कर, घरती मोटो रहू। ला नारळ के लागो। तो परगाळेरो नारळ लेन चले आरे हो। दिने जको। महाराज केना को ही तो नारळ परगाळेरो छ के लागो। जना डॉक्टरनी डॉक्टर घबराए। जाओ, नीती तिरो बेटा वे जाए, फेर बेटा हो। पाच बकरा 10-10 हजारेर काटेन लामेलो, मेट्या ढोर भरन मनक्या लामेलो, अन महाराजेन 500 रुपया चढारो। मन रामराव बाबू कदे वरा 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 कला। ये डोकरान पूछबेन कला, कशेन बकरा लाया जको। म्हणजे मार मुंडेती कोनी कू, तार मुंडेती पूछ कला, काई काई हो जको। ऊ ओर मुंडेती को, असे तार गोरमाटीच कला को, 5 लाखेर बेटा दिनो तू, 500 रुपया पडी मन, पिसा भारी ध्यान रो रो। पिसा, मै ओर लार हिंडतो तो, पेटेन खाईनी न हमेनी देईनी। हा, अन ओर चोरीती कोई खादे भी, ओर ढेकरो सडे सोई रो कोनी। केरी गदड़ी हलगी, केरी मुंडी हलगी, बाबूराव फक्त बचरो तो गांजो मांजो पीऊं, पण ओरो काई कोनी खातो तो म। हा, चाय पियन चावा कतो मुठीभर खडदाद नोट तो कनाईच कोनी दिनो रू, खडदाद फक्त। वोई खडदाद साळे चाया पुरताच भराव। चार नाही उरे देईनी। बाटी खायन जावा, खडदाद दे नाक। काई शक्ती रे ओर, अन काई निको, पछे शाळेमेती घर डिगरी आयच। शाळेम जाऊन के नाको, ए भिया, रामराव बापू, हा, गोरमाटीरा, असे ते हाल। सावकारे घर रे भरते ते साला, करतारी काम, पुरो का तो खाला, गरमी दिले बाजू दी दिलेला, दादी लीप लीप मरगी तटीन रे। हा, पारस चलेगी गोरमाटी मारे। हा, रामराव महाराजेन शाळेमेती वाट लगा दिने। पण ई सातवा वर्ग तो 14 वर्षेर वेगो। अन 14 वर्षेर वस्तोर रामराव बापू बाटी खातो तो। पण घरेम काही अनाज छेनी। मोटे पेटेरो, लांबो लत, ऊंचो बुरो, बाप तो ओती अंगारे कन बेटो छ। परसराम महाराजेन पिसा चढायन जाव साहेब लोक तो परसराम महाराज अंगारेम फेक गो। माया मांगीन त्यागी नहीं, तिरमीर जोत जागी नहीं, उनमुनी समाधि लागी नहीं, साधु हुआ सो क्या हुआ? पिसान बाळे रे बाप। पण लोक पूछे, बापू, पिसान का बाळरो छी? म पिसा बाळरो कोनी, म बँकेम घालरो छु, अन वसूल करेवाळो मार घरेम आरो छ। ई शब्द परसू बापूरो र। बस याडीन मांगो बाटी, याडी, भूक लागरी, बाटी दे। रामराव ई गोळी मोळी रमाई खोटो पळो कोई जमतो तो। छचरून भाटाती फेकान मारे मातोच फोड नाक। रोजे लढाई कर लाव। बचपणे मारी गोळ रवरो। पुतळी याडी परेशान रवती। पुतळी याडी के रामराव, तार बाप वोच बेटो तर काई कज्या लाई छी रे? हळद लगाण लगाणी। नानक्याती आयुर्वेदिक रे ऊ। देवी प्रसन्न नानक्यापणेतीच रवन। हळद लगाव तो बीमारी आछ वे जा। याडीन मांगो, याडी बाटी दे। रामराव बाटी छेनी करा, दी दन वेगे। याडी दळिया तरी दे, ए दळिया सारू तो बाजरा चाय रे, बाजरा छेई कलागो। याडी काई काई कोरमो फोरमो देखे, मन भूक बर लागली कला, बाटी छेनी रामराव। ए मोट्याडी कंती, काकी कंती लार कलागो। ए मती कोई बोलेनी रे, तू से लढाई लगावेलो छी। बाटी छेनी, छेनी कलागो। हो। याडी कंती बाटी छेनी, छेनी कलागो। तीन वणा कोकच, या, बाटी छे, बाटी छेनी, छेनी, जो, मार नसीबे बाटी छेनी, म आजेती बाटीच खाऊनी। 85 साल भूको रेगो रे शब्द प्रिया, ई संत आपणे लाभेनी, जना रामराव, तू बाटी खायस नी, तार बापई खारो कोनी, मच कसेन खाऊं रे? 40 वर्ष पुतळा याडी बाटी कोनी खादी। ई घर से भूकेती मरगोच। कारण सारी जग ओन बापू बापू कच। बापू रामराव तारी रे ब्रह्मचारी रे समाजेन देखो। आवी शेरो रे गोदा बापू भूको नीर, बापू रामराव तारी रे ब्रह्मचारी रे समाजेन देखो। जलमेरो रे गोरे बापू भूको नीर। भगती रो शिकायना होतो नारा। बोल, बोल, बोल। परंपरा चली जाई। आज 39 साल वेगे टांडेरे माई हे याडीरो जे कार्य कररे छा, अन ये दनेती दन साहेब आवगो जनाती काई आनंदपूर्वक गाम डच भरो वेरो। बालगोपाल बडे आनंदेती ईज प्रथा रखाडजो। मारी टांडेरे माई 9 दनेर ईज प्रोग्राम छ। हमारे पण तम भजन्या बलावो तो गणमेती, हमार सामू भजन भजन बलायनी। काई भजन बोलाव, भजन छेई केरी कन। गाळीन गलोच, बाई केरी म मोटो, माटी केरो म मोटो, देव मोटो, कोईच केरे कोणती छे। देवेनच मोटो केवण लागे छे। आपण मोठे कोई वानी आपण। हा, कारण सेवा ते देवे कन कळच। सुकालालेरो भगत सेगीरो ठेकेदार। पोतो जलमेन आयो तो ओरे घर। 6 वरसेरो मुको वेतो उरे। लिंबू अंगारा खाए दिनो तोरे। 6 वरसेरो छोरा बोलो, मुको रे समाजे नाना देखो। आवी से रे गोरे भाया बोलो रे। 6 वर्षेरो छोरा मुको रे, सेगरी ठेकेदार। सुकालालेर देवळच बांध नाको छो तू। जो तार छोरा खूब काही बोलिये। ई बापूरो इतिहास छ। पण रामराव बापू वतेती भूको रेगो, भूको रेर बादेर माई, पण भक्तीरे मार्गेन लागेछ। आवडा आवडा मोठी वाते तमेन हमेन केमेलो छ। करताणी सेवा भायारो गाता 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 तम हम ए भगवानेर नामेर माई, हा, सेवा भाया तारकंजी मांगणी मांगाचा हम, मारे गोरमाटीन तारे नानकेशी वस्तीरे माई, से नानक्या।